खरोरा म खुशहाली के संग मनाए गिस भाई बहिनी के तिहार राखी ला। बहिनी मन भाई ला राखी बांध के खुशी मनाइस, संग में भाई मन रक्षा करे के वचन घलो दीन। प्रदेश भर म काली अउ आज रक्षाबंधन के तिहार ह पारंपरिक खुशी के संग मनाए जात हे। यही कड़ी म खरोरा म घलो काली रक्षाबंधन के तिहार ह धूमधाम से मनाए गिस। काली रात के 9 बजे के बाद रक्षाबंधन के मुहूर्त रिहिस हे, एखर सेती दिन भर लोगन मन राखी खरीदे अउ मिठाई खरीदे में व्यस्त रिहिन। जइसने रात के 9 बजिस, ओखर बाद बहिनी मन अपन भाई के तीर म जाके उनला राखी बांधिन अउ उनखर दीर्घायु जीवन के कामना करिन। दूसर कोति भाई मन घलो अपन बहन के रक्षा के वचन दीन अउ उनखर मुंह मीठा करा के उनला उपहार भेंट करिन। एखर सेती पूरा शहर अउ गांव के माहौल बहुत खुशियाली वाला हो गे रिहिस हे। अइसने रक्षाबंधन के त्योहार प्रदेश के दूसर शहर अउ गांव म घलो मनाए के समाचार मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।